وبعد. قال النبي صلى الله عليه وسلم سبعة يظلهم الله في ظلي يوم لا ظل إلا ظله الإمام العادل وشاب نشا في عبادة ربه ورجل قلبه معلق في المساجد ورجلان قهاما في الله اجتمعا عليه وتفرقا عليه ورجل طلبته امرأة ذات منصب وجمال فقال إني أخاف الله ورجل تصدق أخفى حتى لا تعلم شماله ما تنفق يمينه ورجل ذكر الله خاليا ففازت عيناه رواه البخاري. درود شریف بلند آواز. اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على ابراهيم وعلى آل ابراهيم انك حميد مجيد. اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على ابراهيم وعلى آل ابراهيم انك حميد مجيد. ایکڑی نیکی بیوا گناہ हर शइ जो पंहिंजो असरु आहे. नेकीअ जो बि असरु निकिरंदो, गुनाह जो बि असरु निकिरंदो. पोइ माण्हू ईअं न सम्झे त हे नेकी फ़क़ति मां थो कयां, गुनाह फ़क़ति मां थो कयां. न, कारी तईम साहिबु रहमतुल्लाह अलैह देवबंद जो वॾो आलिम आहे, अलाह सन जी क़बर ते रहमतुल्लाह नाज़िल फ़रमाए फ़रमाए थो त नेकी फ़क़ति पाण ताईं महदूदु न आहे, नेकी जो असरु सतनि पुश्तनि ताईं हलंदो आहे. बुराई पाण ताईं महदूदु न आहे, बुराई जो असरु सतनि पुश्तनि ताईं हलंदो आहे. को माण्हू चए थो मां ई फ़क़ति गुनाह थो कयां. न, इन जो गुनाह इन जी नहूसत इन जी औलाद में ईंदी, उन जी औलाद में ईंदी, उन जी औलाद में ईंदी, सतनि पुश्तनि ताईं उन जी औलाद में असरु हलंदो बुराई जो. को माण्हू नेकी थो करे त नेकी जो असरु उन जी औलाद में सतनि पुश्तनि ताईं नेकी जो असरु रहंदो. हर शइ जो पंहिंजो पंहिंजो असरु आहे. नेकी जो बि असर ज़ाहिर थींदो, बुराई जो बि असरु ज़ाहिर थींदो. नेकीअ जो मिसाल जीअं गुलाब जो गुल आहे, चवंदो सुभान अल्लाह, गुलाब जो गुल तव्हां बाग मां पटियो त गुलाब जे गुल खे पटण वक़्तु सनड़ा सनड़ा कंडा हूंदा आहिनि, हेठो हुन में कंडा हूंदा आहिनि. गुलाब जो गुल पटण वक़्तु कंडा ज़रूरु लॻंदा आहिनि, सना सना कंडा ज़रूरु लॻंदा, पोइ ख़ुशबू ई ख़ुशबू आहे. नेकी करण में थोरी तकलीफ़ त थींदी, राति जो सहरी जो उथणो बि पवंदो, टी बजे चई बजे उथणो बि पवंदो, अने हिन जो बदिलो वरी जनत आहे. बुराई जो असरु जीअं न खुजली हूंदी आहे, कंहिंखे खुजली थिए, कहिड़ी गंदी बीमारी आहे, किनी बीमारी छॾींदो ई न माण्हू जेतिरे ताईं खून न निकिरे, रत न निकिरे. ॿियो मज़ो ईंदो हुनखे वक़्ती तरह त मज़ो अचे थो गुनाह में, पर हिन जे लाइ हमेशह हमेशह जहनम जी बाहि आहे. ज़ाहिर आहे न, दुनिया में ई ॾिसो हर शइ जो पंहिंजो असरु थो निकिरे नी. मेडिकल ते वञो, का अहिड़ी गोरी आहे जेकी पेट जे सूर जी, का मथे जे सूर जी आहे, इनखे छॾियो, तव्हां कणिक खाओ हुनजो पंहिंजो असरु आहे, चांवर खाओ हुनजो पंहिंजो असरु आहे. इन महिल जन्नत कियाल, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जन्नत मैदान आहे, जन्नत मैदान आहे. तव्हां जेको अमल कयो था, अलाह साईं हुनखे जिस्म थो ॾे, अलाह साईं हुनखे जिस्म थो ॾे, जन्नत मैदान आहे. मटीरियल हितां मोकिलियूं था, को निमाज़ पढ़े थो जन्नत हुते तयारु थी थिए, कोई ज़कात थो ॾे जन्नत तयारु थी थिए, को रोज़ो रखे थो जन्नत तयारु थी थिए, हूरूं पैदा थियूं थियनि, माना जन्नत मैदान आहे. जेको माण्हू नेक अमल करे थो, नेक अमल सां जन्नत में, जन्नत में हुनजे लाइ घर थो तयारु थिए. जीअं नबी साईं फरमाए थो सुभान अलाह, जेको पढ़े थो पढ़ो सुभान अल्लाह, सुभान अल्लाह पढ़ण सां जन्नत में हिकिड़ो वण थो लॻे. 500 साल अरबी घोड़ो डोड़े पोइ बि हुनजो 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 सायो जेको आहे ऐं हुनजो पाछो ख़तमु नथो थिए. ऐं सर बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम पढ़ो, सारे सभई पढ़ो हिनजो पंहिंजो असरु आहे. ऐं घर में चओ, इहा ॻाल्हि ताक़ीद सां मानी पचाइनि थियूं न मायूं, असांजूं मायूं, औरतूं, मायूं, भेनरियूं, बिस्मिल्ला यादि ई न आहे, ख़बर न आहे त कहिड़े तरीक़े सां असां मानी खाऊं था पिया. जेकॾहिं बिस्मिल्ला खां बग़ैर का कमु शुरू थियो, मानी खाधई ऐं ॿोड़ खाधई बिस्मिल्ला खां बग़ैर, त रहमत खां ख़ाली चओ, हुन में रहमत बरकत पैदा न थींदी. नबी साईं फरमाए कुल अमरिन ज़ीबालिन, जेको बि अमल कमु आहे, नेक अमल कमु आहे, शान वारो कमु आहे, जेकॾहिं बिस्मिल्ला नथी पढ़ी वञे त उहो रहमत खां ख़ाली हूंदो आहे, कटियलु हूंदो आहे.
تنگرے عورتوں کے تاکید کہ وہ بسم اللہ پڑھی تھی مانی دی پچھے بسم اللہ پڑھی تھی بورڈ دی چاڑے جو بسم اللہ پڑھی تھی پڑھی تھی نہ پڑھی تھی کپڑا تا اس طریقے کرن جو بسم اللہ پڑھی تھی روم جو بادشاہ ہو روم جو بادشاہ حضرت عمر رضی اللہ تعالی عنہ خط لکھیو سائیں ماں کے مٹھے میں سوٹ تو پے کڑو ان جو کو علاج بدھایو کرے علاج کرے تھکی پے ماں جو مٹھے جو سوٹ نہ تو وجے حضرت عمر سائیں کے ٹوپی موکلی چن سبحان اللہ پانی ٹوپی موکلی ہے ٹوپی پائے اللہ دی قدرت ٹوپی پائے تو مٹھے جو سوٹ ختم ٹوپی لاہے تو مٹھے جو سوٹ شروع چہ ٹوپی پائے تو مٹھے جو سوٹ ختم ٹوپی لاہے تو مٹھے جو شروع نے جے تو چھا گالا ٹوپی پایا تو مٹھے میں سور ختم ٹوپی لاہے تو مٹھے میں سوری سورا چھا گالا ٹوپی کے کھولے دتھے تو ٹوپی میں بسم اللہ الرحمن الرحیم لکھلا سبحان اللہ بسم اللہ دی ایڑی تاثیر تے سجے دین میں قران پاک میں کیڑی تاثیر ہوندی وہ کلمہ پڑھی کرے مسلمان کو حضرت عیسی علیہ السلام مسجد دا ونے پیو ایکڑو شخص اونے کے عذاب پیو تے قبر میں عذاب پیو تے عیسیٰ علیہ السلام نبی کچھ عرصے کے بعد واپس جو آئے تو وہ قبر نور سے بھرل ہوئی چن سبحان اللہ وہ قبر نور سے بھرل ہوئی تو حضرت عیسیٰ علیہ السلام فرمایا تو یا اللہ چھا حکمت ہے تھوڑو عرصہ میں تو گزروں تو عذاب میں مبتلا ہو ہانے جو میں گزروں ہاں کچھ عرصے کے بعد جو رحمت میں بھرل ہے یہ قبر رحمت سے بھرل ہے چھا گالا اللہ سے وہی مغلی تے ایمان ہے اے عیسیٰ یہ ان جو ننڈو بار ہو ان بار ان وہ مدرسے میں داخل تو کہ استاد وٹ بسم اللہ پڑھے بسم اللہ الرحمن الرحیم پڑھے تو سمجھ جائیں مجھے رحمت گوارا نہ کہو تے ان دے پٹ بسم اللہ پڑھیا میں ان دے پی کے عذاب دیا تے کرے ان کے مغفرت کرے سی معاف کرے سی بسم اللہ دی دی تاثیر ہے ہر ایک ہر ایک دی تاثیر ہے کوئی کڑو منو پانے بارے کے کھائی پے ونے کچھے دے جی کھڑدا ہے کچھے دے انڑو بار ہوو پنے ڈن سال جو کو ریڈی تو انڑو کاشے کھڑی وتے ہگڑی گندیا تا تا نا خراب تا تا بغیر کے جی انی کاشے کھڑن اجازت مو سوا کھڑن دکاندار دی اجازت مو سوا کھڑن ای کھائن گندیا تا تا خراب ہن اچھی گھر وارن شرم دو تو گھر واری کے چیند جے جو جترو تھی سکیو ا ماں گھر میں حلال آندو ا ایں सुठी शयूं आयूं आहिनि आंदी हुन हिन में गंदी आदत कान आई हिन तुंहिंजे ॿार में तुंहिंजे छोकिरे में गंदी आदत कान आई हे खणी करे खसे करे हिन मां रेड़ी वधूं खणी करे शइ खणी अथई छाजे करे चए त ॿी त ॻाल्हि न आहे जॾहिं मां पेट भरे सां हुयमि त मथे चढ़ियमि मथे हुई पाड़े वारनि जी ॿेर त हुनखे थोरो लोॾायमि या हुन में को बहितर आयुमि त हुन मां ॿेर किरियो उहो ॿेर खाधो हुयो छा कंदो بیر کھادو مالک جی اجازت کا سوا یہ غلط کم والی ان جی تاثیر یا اثر یہ نکتو تن میں گندی عادت اچھی وئی تو ہر شے جو پہنجو اثر ا نیکی کندو تو ان جو پہنجو اثر ا جے کنے برائی کندا سی تو ان جو پہنجو اثر ا ائی نیکی اسان اللہ جو قرب وددو ا چو اللہ سائیں جی بانا اللہ سائیں جی بانو قریب تھی ویندو ا نیکی کرن سا ائی برائی کرن سا بانو پرے تھی ویندو چو برائی کرن سا پرے تھی ویندو اللہ اکبر تو بسم اللہ جی تاثیر ہے ایڈی ہر شے جی تاثیر ہے جی نے بارود آنی یہ جی پہاڑ ہے یہ جی کو کٹی پہاڑی ہے اور کے ڈان میں کیا تھی کٹی پہاڑی یعنی میں بارود ہے بارود جو ہے تو ان کے پہاڑ ریزا ریزا تھی وہ جبل ریزا ریزا تھی کوڑا ایڑا رستہ ٹھہندا جے ایڑی وڈی وڈی مشین ان میں مشین جو ہڑندا ان میں بارود ہڑندا رستہ ٹھئی تو تو بارود میں جو اثر آ سمجھا تو پہاڑ کے ریزو ریزو کر تو چڑے بارش میں تاثیر آئے نہ اساں جی چھت تے پانی جمع دیو چھت تے پانی جمع دیو جمع تھیندے تھیندے اساں کے خبر ہی نہ تو چھت میں ہٹ نکلی آیو چھت جو ٹکڑو کری پیو بارش دے پانی کی تاثیر آئے نہ پانی کی تاثیر کیا ہے پانی جو نلکو آ ان میں تاں نلکو پانی ہلدو رہے ٹوٹی میں ہلدو رہندو تو فرش میں ایکڑو سوراخ پیدا تھی ویندو سالن تائی کو ہلے تو کچھ نہ کچھ فرش فرش میں تو چا سورا تو پیدا تھی ویندو چا اللہ دے نالے میں تاثیر نہ ہوندی بارود میں تاثیر آئے بارش کے پانی میں تاثیر آ اللہ دے نالے میں تاثیر نہ ہوندی چا اللہ دے نالے میں تاثیر آہے چا اللہ دے نالے میں تاثیر آہے اثر
किरोड़न किरोड़ कराची में किरोड़े मालूम अठाई टे किरोड़ मालूम उन्हें जी गंदगी काले दी वजह खबर है काले दी वजह गंदगी एक गटर जो पानी काले तो वजह चौने समंदर में तो वजह काले तो वजह समंदर में तो वजह वो समंदर पलीत हो जा समंदर में नजासत आई आ को समंदर में जगह को वजू करे तो वजू न थींदो उन्हें जो थींदो जो वजू थींदो चमन समंदर में अली तासीरा जो एकड़ी चोली असन दी सजी उन जी नापाकी के नजासत के खत्म तो कर सके अल्लाह जी नाले में तासीर न होती जो अल्लाह जी नाले में तासीरा फरमाए लिकुल शैन सकालतुन सकालतुन कुलूब जिक्रुल्ला हर शै जो हर शै जी सफाई जी लाए कोई न कोई आलवा दिल जी सफाई अल्लाह जी जिक्र करती जो दिल जी सफाई अल्लाह जी जिक्र करती अल्लाह जो मनु जिक्र त करे समझा सी नबी सही फरमाया तो चार कम ज्यादा कयो रमजान मुबारक में चार कम ज्यादा कयो असा पान को पुछो तो ये चार कम का कया से पेरो नबी सही फरमाया तो ला इलाहा इल्लल्लाह घड़ो पढ़ो पढ़ो ला इलाहा इल्लल्लाह बाहर ना पढ़ो तो मस्जिद में तो पढ़ो ला इलाहा इल्लल्लाह पढ़ो ला इलाहा सबई पढ़ो सबई पढ़ो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह नबी सही फरमाया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रमजान शरीफ में ला इलाहा इल्लल्लाह घड़ो पढ़ो ला इलाहा इल्लल्लाह घणो पढ़ो छो तो जन्नत की चाबी आ ला इलाहा इल्लल्लाह जद्दिदु ईमानकुम पांजे ईमान के ताज़ो कयो ता जो ईमान ताज़ो किए दिदो ला इलाहा इल्लल्लाह पढ़दो तो ईमान ताज़ो थी बेओ कम नबी सही फरमाया तो अस्तगफुरुल्लाह घणो पढ़ो पढ़ौंदा अस्तगफुरुल्लाह अस्तगफुरुल्लाह रब्बी मिन कुल्ली ज़म्बिन व अतूबु इलैह नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नी हमें रोजानो 100 दफा अस्तगफार पढ़दा नबी सही तो मासूम नहीं कबायर का भी मासूम सगायर का भी मासूम है उन जे बावजूद 100 दफा अस्तगफुरुल्लाह रब्बी मिन कुल्ली ज़म्बिन व अतूबु इलैह पढ़न था असा घणा दफा पढ़ौं था पढ़ो सभी पढ़ो सभी सभी पढ़ो अस्तगफिरुल्लाह रब्बी मिन कुल्ली ज़म्बिन व अतूबु इलैह अस्तगफिरुल्लाह रब्बी मिन कुल्ली ज़म्बिन व अतूबु इलैह चमन नबी द पाक एंड मासूम इन उम्मत के सबक सिखाण मकसद होयो त अस्तगफिरुल्लाह घणो पढ़जो चवन सुभान अल्लाह अस्तगफिरुल्लाह घणो पढ़ो ला इलाहा इल्लल्लाह घणो पढ़ो अस्तगफिरुल्लाह घणो पढ़ो बशयो रमजान शरीफ में टे टी शई जन्नत जो जिक्र जी तलब कयो चओ जन्नत जी तलब कयो ऐं जहन्नम खां पनाह घुरो चार शयूं तज़्किरो घणो कयो रमज़ान शरीफ़ में अलाह साईं असांखे अमल जी तौफ़ीक़ अता फ़रमाए जेकी हदीस पढ़ी जो तर्जुमो कंदो फरमाए नबी करीम सलाहु वसलम सतनि क़िस्म जा माण्हू अलाह साईं जे अर्श जे साए में हूंदा अलाह साईं असांखे बि उन्हनि मां बणाए ॾाढा त चवंदी आहे भई अलाह साईं बि असांखे बि उन्हनि मां बणाए सतनि क़िस्म जा माण्हू अलाह साईं जे अर्श जे छांव में जेके अर्श जे छांव में ईंदा हूंदा त उन्हनि खां कोई सवाल जवाब जो सवाल जवाब न थींदो जो सवाल जवाब न थींदो कहिड़ा इमाम आदिल बादशाह आदिल आदिल बादशाह जेकी बि गुज़रिया उहो अलाह साईं जे अर्श जे साए में हूंदा आदिल बादशाह जेके बि अर्श जे चवनी अर्श जे साए में हूंदा उहो आदिल बादशाह त थोरा गुज़रिया आहिनि पोइ हकी वातर रहम अलाह अलाह साईं जी क़बर ते रहमत नाज़िल फरमाए फरमाए पाण जेको आदिल आहे पाण बि पंहिंजे जिस्म जो माण्हू पाण बि हुकमरान आहे पंहिंजे जिस्म जो पाण बि हुकमरान आहे पंहिंजे घर जो माण्हू पाण बि हुकमरान आहे अहिड़े तरीक़े सां सम्झियासीं हर हिकु माण्हू पंहिंजे घर जो हुकमरान आहे त जहिड़े तरीक़े सां इमाम आदिल बादशाह आदिल अर्श जे हेठि हूंदो उहे माण्हू बि जेके पंहिंजे जिस्म जा हुकमरान आहिनि उहे जेकॾहिं उहे जेकॾहिं सही हलनि था नेक कमनि करनि था उहे बि अलाह साईं अर्श जे साए में हूंदा अल्लाह अकबर इमाम आदिल शाबुन नशाफ़ी इबादत अल्लाह उहो नौजवान जंहिं पंहिंजी जवानी अलाह ताला जी इबादत में ख़र्च कई हीअ जवानी नफ़सानी ख़्याल आहिनि हेॾे होॾे न नफ़सानी ख़्यालात खे पोइ ते करे अलाह साईं जी इबादत कई हीअ अहिड़ा नौजवान बि अलाह साईं जे अर्श जे हेठां हूंदा अल्लाह अकबर यादि कंदा वञो ॿ ऐं टियों رجلان رجل قلبه معلق في المسجد مساجد جنجي دل لٹکل مسجد میں نماز پڑھے عصر دی نماز پڑھے وری مغرب تے آيو وری مغرب پڑھے وری عشاء تے آيو وری عشاء دی نماز پڑھے وری صبح جو انتظار ا ہکڑی نماز پڑھے تو بی نماز دے لائے دل ٹنگل دھسے تا اذان تے تے مسجد میں وجاں نبی صحیح فرمایا تو جکو مسجد میں اچ ون کرے گواہی دیو تو وہ مومن ا انہ دے ایمان دی گواہی دیو
याद कयो रजुलानी तहाबा फिल्लाह बहुए दोस्त जिनकी दोस्ती अल्लाह खातिर ये भी अल्लाह साईं जे अर्श जे साए में हुंदा छांव में हुंदा ऐ बियो पंजो रजुलन तलाबा दो इमरातुन औरत औरत सदेस थी एरे ता इशारा दे करे अच कोई भी कोने घर में अकेलो आ अमा अकेलिया तू भी अकेलो अच गुनाह जी दावत दी देस औरत गुनाह जी दावत दी देस अल्लाह जे खौफ जे करे रुकजी तो वजे ताकत भी अतस गुनाह करण जी तौफीक ताकत भी अतस उन जे बावजूद अल्लाह जो खौफ करे अल्लाह जो खौफ के सामो रखी करे गुनाह को बची तो वजे औरत रे नथो वजे इयो मानो भी अल्लाह से जे अर्श जे छाव में चो अर्श जे छाव में अल्लाहू अकबर ऐं ॿियो रजुलुन तसद्दक हिकिड़ो माण्हू हिकिड़े हथ सां सॼे हथ सां ख़ैरात करे थो त खपे हथ खे ख़बर ई नथी पए त छा ॾिनो केतिरो ॾिनो इहो बि अलाह साईं जे अर्श जे छांव में हूंदो ऐं आख़िरी रजुलुन ज़करल्लाह ख़ालियन इहो ॿियो उहो माण्हू जेको अकेलो वेठो आहे पंहिंजे गुनाहनि खे यादि करे रोए थो अकिन मो ॻोड़ा थो वाहे चौकिन मो ॻाढ़ ॻोड़ा वाहे लुड़क वहाए थो अलाह जे ख़ौफ़ जे करे मां छा जवाबु ॾींदुमि एॾा गुनाह कया आहिनि मां छा जवाबु ॾींदुमि उहो जेको अलाह जे ख़ौफ़ जे करे रोए थो इहो रोअण वारो बि माण्हू अलाह सां अर्श जे छांव में हूंदो जेको माण्हू ख़ौफ़ जे करे जेको रुनो नी सम्झो अलाह अलाह वटि हिनजी दुआ क़बूल थी वई इहे घोड़ा इहे ख़ज़ाने में जमो था थियनि चओ ख़ज़ाने में अलाह जे ख़ज़ाने में जमो थी रहिया आहिनि घोड़ा पोइ इहे लुड़क इहे घोड़ा इहे सम्झो सम्झो जेको माण्हू घोड़ा वहाए थो रोए थो रोअण जेकॾहिं नथो अचे त माण्हू रोअण जी शकल बणाए मसूम जी शकल बणाए उहो बि अलाह सां क़बूल आहे उहो बि अलाह साईं इनखे बि क़बूल कंदो आहे दुआ अलाह तबारक मताला सां सभिनी